नमस्कार दोस्तों, आप लोग के गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है। तो आप लोग के बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म रहे बॉस। बॉस फिल्म के जो कि फर्स्ट लुक आयल बा, जी हाँ भाई लोग, फर्स्ट लुक आयल बा। तो आप लोग स्क्रीन पर देख सकत बानी। तो आप लोग कमेंट के माध्यम से बताई कि बॉस फिल्म के जो कि पवन सिंह जी के फिल्म बॉस बा, उनका जो कि फर्स्ट लुक देखे में आप लोग के कैसा लगा। जो कि बॉस फिल्म के फर्स्ट लुक आप लोग के देखे में कैसा लगल, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। आप लोग के बता दीजिए कि ये ऑफिशियल ट्रेलर लुक भी कहा जा सकता बा। तो आप लोग फिलहाल में ये फर्स्ट लुक जो कि बॉस फिल्म के फर्स्ट लुक के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और आप लोग हमनी के चैनल गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल के साथ बन रही, जो कि बॉस फिल्म के तरफ से कोई भी खबर चाहे कोई भी जानकारी आई तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर हम। और इस वीडियो के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमनी के चैनल के साथ बनल रही। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।